अंतर्राष्ट्रीय योग दिवस के हार्दिक शुभकामनाएं और बधाई बा सभी देशवासियों के। और उत्तर प्रदेश में ये कार्यक्रम बड़ी धूमधाम से मनावल जाता योग के। और यह योग के कार्यक्रम में आप लोगों से एक ठे हमार निवेदन है, जो हमारे देश की भोजपुरिया भाषा, हमारे उत्तर प्रदेश की भोजपुरी भाषा जौन है ओके सरकार से हम आग्रह करत बानी कि ये भाषा के प्रचलित कइल जाए और एके भी मान्यता देहल जाए। काहे से कि बंगाल, महाराष्ट्र, गुजरात, उड़ीसा हर प्रांत में हर भाषा के मान्यता मिलल बा, लेकिन हमारे ये उत्तर प्रदेश में जौन पूर्वांचल के भोजपुरी भाषा है ओकर मान्यता कौने कारण से ना मिलल। एके भारत सरकार से हम आग्रह करत बानी कि भोजपुरी भाषा के भी मान्यता देवल जा। योग दिवस की हार्दिक शुभकामनाएं आप सभी देशवासियों के बा। बहुत बहुत धन्यवाद।